وادی کشمیر میں ملیٹنسی مخالف کارروائیوں میں فورسز کو لگاتار کامیابیاں مل رہی ہے۔ شوپیاں ضلع کے نادیگام کے باغات میں سیکیورٹی فورسز اور ملیٹنٹوں کے بیچ انکاؤنٹر ہوا۔ اس انکاؤنٹر میں ایک مقامی ملیٹنٹ ہلاک ہو گیا ہے۔ یاد رہے کہ فورسز نے آج صبح ملیٹنٹوں کی موجودگی سے متعلق ایک اطلاع موصول ہونے پر نادیگام علاقے کے باغات کا محاصرہ کر کے تلاشی کارروائی شروع کر دی تھی۔ اس دوران ملیٹنٹوں نے فورسز اہلکاروں پر فائرنگ کی، اس کے ساتھ ہی انکاؤنٹر شروع ہوا۔ اس انکاؤنٹر میں ایک مقامی ملیٹنٹ عمر اشفاق ملک ولد مرحوم عبدالحد ملک ساکنہ بناگام شوپیاں ہلاک ہو گیا ہے۔ عمر اشفاق ملک 12 نومبر 2020 سے سرگرم تھا، اس کا حزب المجاہدین سے تعلق تھا۔ سری نگر میں ایک نوجوان لڑکی پر تیزاب پھینکنے کے واقعے نے عام کشمیریوں کے ضمیر کو جھنجھوڑ کر رکھ دیا۔ اس واقعے کے خلاف آج یوم احتجاج منایا گیا۔ پولیس نے بروقت کارروائی کرتے ہوئے اہم ملزم کو اس کے 2 ساتھیوں سمیت گرفتار کیا۔ ہر گوشے سے مجرم کو سزائے موت دینے کا مطالبہ کیا جا رہا ہے۔ پیش ہے ہمارے چیف کرسپونڈنٹ پرویز بٹ کی یہ رپورٹ۔ ایس ایم ایچ ایس اسپتال کے برن اینڈ انجریز وارڈ میں صدمے سے نبرد آزما اور کرب میں مبتلا عثمانیہ کالونی وانت پورہ حول کی 24 سالہ لڑکی سوال کر رہی ہے کہ میرا قصور کیا تھا؟ میرا چہرہ درندوں کی طرح کیوں خراب کیا گیا؟ اور کیا اس معاشرے میں لڑکی ہونا ایک جرم ہے جس کی مجھے سزا دی گئی ہے؟ یہ افسوسناک واقعہ کل شام اس وقت پیش آیا جب ایک نوجوان لڑکی جو خاندان کا واحد ذریعہ معاش ہے کام سے واپس آ رہی تھی اور اس پر نفرت انگیز ذہنیت کے حامل ایک لڑکے نے تیزاب سے حملہ کر دیا۔ لڑکی کو اسپتال منتقل کیا گیا جہاں اس کی حالت خطرے سے باہر بتائی گئی ہے، تاہم ڈاکٹر اس کی بینائی کے حوالے سے فکر مند ہیں۔ سری نگر پولیس نے بروقت کارروائی کرتے ہوئے ایک SIT تشکیل دی۔ ابتدائی تفتیش کے دوران مرکزی ملزم ساجد الطاف کو بچھوارا ڈل گیٹ سے گرفتار کر لیا گیا۔ اس جرم کے پیچھے محرک یہ بتایا جا رہا ہے کہ متاثرہ لڑکی نے ملزم لڑکے کی منگنی کی تجویز مسترد کر دی تھی۔ مزید تفتیش کے بعد ساجد کے مزید 2 ساتھیوں کو بھی گرفتار کر لیا گیا۔ ان دونوں میں سے ایک موٹر میکینک محمد سلیم ہے جو کہ انٹرنیشنل موٹرز درگاناگ ڈل گیٹ میں کام کرتا ہے۔ سلیم کو مرکزی ملزم کو تیزاب فراہم کرنے کے الزام میں گرفتار کیا گیا۔ بعد میں پولیس نے ورکشاپ کو بھی سیل کر دیا۔ نیوز 18 اردو کی ٹیم متاثرہ لڑکی کے گھر گئی لیکن گھر والوں کو منظر عام پر لانے سے گریز کیا۔ ٹیم نے متاثرہ کے پڑوسیوں سے بات کی جو اس واقعے سے بہت ٹوٹ گئے ہیں۔ یہ سانی کور مے زٕ کورِ بچس یہ پگہ میانہ خاطر زہر مے پانس 2 کورِ مے سٹھا رات پہ گومت افسوس پانس مز یہ کیا قسخانیہ گئی یہ بچی اخ پران 12 بیاکھ چھم گھر بہ گوس مطلب انسان مجبور گژھان مطلب سوچنس مز لگان یہ کیا قسخانی گئی۔ بہت پنہ جائیں ونان یُتھ انسان گژھِ رٹُن أمِس گژھِ لال چوکس مز پھٲسۍ دِنۍ یا یہ گژھِ کنہِ کنہِ سُہ چھُ سمسار۔ تیزاب کا حملہ اگرچہ وادی میں پہلا نہیں تھا لیکن اس کی وسیع پیمانے پر مذمت اور تنقید ہوئی ہے۔ کشمیر کے بگڑتے سماجی تانے بانے پر بھی سوال اٹھ رہے ہیں۔ اس واقعے کے خلاف کئی سماجی تنظیموں نے احتجاج کیا اور قصورواروں کو سزائے موت دینے کا مطالبہ کیا۔ سول سوسائٹی کے ارکان بھی وادی کشمیر میں گھناؤنے جرائم کے بڑھتے ہوئے رجحان سے پریشان ہیں۔ جو انڈیا میں ہے وہ نمبر جو ہے وہ 300 سے 250 سے 300 کے قریب سال میں ہوتے ہیں پر کشمیر میں نہیں ہوتا، تو کشمیر میں یہ آنکڑا بہت کم ہے، پر جو بھی ہوا ہے وہ بہت ہی غلط ہوا ہے کیونکہ ایک لڑکی پہ ایسڈ پھینکا گیا ہے، اس کے سول کو، اس کی آئیڈینٹی کو، اس کے فیس کو خراب کیا گیا ہے۔ آپ کے میڈیا کے تھرو میں بس 3 ریکویسٹ کرنا چاہوں گی۔ پہلے تو ان ماؤں کو کہ جو ہماری پہلی سکول ہوتی ہے بچے کی، میں ان سے ریکویسٹ کرنا چاہتی ہوں کہ پلیز آپ اپنے بچوں کو ایسی ہدایت دیں کہ وہ کسی بھی لڑکی کے ساتھ ایسا نہ کریں۔ دوسرا ریکویسٹ میں کرنا چاہوں گی ایسڈس جو بیچتے ہیں ان کو کہ وہ اڈلٹس کو
اور جو ٹین ایجر لڑکے ہیں ان کو پلیز مہربانی کر کے یہ ایسڈز نہ بیچیں. اور تیسرا میں یہاں پولیس ڈپارٹمنٹ کو ریکویسٹ کرنا چاہتی ہوں کہ وہ ایسے ایکشنز لیں اس کے خلاف تاکہ آگے جا کے کوئی ایسا اسٹیپ نہ اٹھائیں. ایک اٹیمپٹ ٹو مرڈر ہے, اس کا صرف اور صرف ایک ہی سزا ہے کہ اس شخص کو, جس شخص نے یہ اٹیک, یہ شرمناک اٹیک کیا ہے, یہ واقعہ کیا ہے, اس کو منطقی انجام, پھانسی سے کم سزا دینی نہیں چاہیے. ہم لڑکیاں ہیں, ہمیں چلنا ہے, سڑک پہ چلنا ہے. کل کو کوئی آ کے مجھ پہ ایسڈ پھینکے گا, مجھے غلط بولے گا, میں وہ برداشت نہیں کر سکتی. ایک لڑکی کیسے برداشت کرے گی؟ اگر آپ لوگ چل رہے ہو, آپ لوگ کو چلنے کا حق ہے, ہمیں بھی ہے, ہمیں بھی چلنے کا حق ہے, ہمیں بھی حق ہے کہ ہم اپنی مرضیاں کریں, غلط وے میں نہیں, اچھے وے میں. لیکن اس کا مطلب یہ نہیں کہ آپ آ کے ہم پہ ایسڈ پھینکیں گے, یا آپ ہمیں دھمکی دیں گے, یا آپ ہمیں ماریں گے. پچھلے 5 برسوں میں ملک بھر میں 1500 سے زیادہ تیزاب کے حملے ہوئے, لیکن وادی کشمیر میں ماضی میں صرف چند ایسے واقعات دیکھنے کو ملے تھے. تیزاب کے حملوں کو روکنے کے لیے موجودہ قوانین میں ترمیم کرتے ہوئے اسے مزید سخت بنانے کی ضرورت ہے. صوفی سنتوں کی اس وادی کشمیر میں ایک بار پھر سے دل کو دہلانے والا اور انسانیت کو شرمساز کرنے والا واقعہ سامنے آیا ہے, جبکہ ایک جوان سالہ خاتون کو تیزاب کا شکار بنایا گیا. حالانکہ پولیس اپنی کارروائی کر رہی ہے اور ہو سکتا ہے کہ مجرم کو سزا بھی مل جائے, تاہم ایز اے سوسائٹی ہمیں یہ دیکھنے کی ضرورت ہے کہ آخر ایسے واقعات میں اضافہ کیوں کر ہو رہا ہے. جہانگیر عزیز کے ساتھ پرویز بھٹ, نیوز 18 اور دوسرے نگر. بجٹ نے بے روزگاروں, کسانوں اور متوسط درجے کے ساتھ ساتھ عام آدمی کو مایوس کر دیا ہے. یہ لوگوں سے ٹیکس حاصل کر کے خزانہ بھرنے کا بجٹ ہے. ان باتوں کا اظہار پی ڈی پی صدر محبوبہ مفتی نے لولاب میں پارٹی کے سینئر لیڈر ایڈوکیٹ عبدالحق خان کی بہن کے انتقال پر تعزیت پرسی کے بعد میڈیا نمائندوں سے بات چیت کے دوران کیا. پارٹی کے سینئر لیڈر وحید الرحمان پرا کی صحت پر تشویش ظاہر کرتے ہوئے محبوبہ مفتی نے کہا کہ سرکار انتقام پر اتر آئی ہے. انہوں نے کہا کہ وحید پرا کے کیس کو غیر ضروری طول دیا جا رہا ہے اور عدالتی کارروائی بھی اس کے لیے سزا بن رہی ہے. چیلنج ہے وہ ہے بے روزگاری میں کچھ نہیں ہے. آپ نے کسانوں کے بارے میں کچھ نہیں کہا ہے. آپ کے جو مڈل کلاس جو فیملیز ہے, جو اوسط درجے کے گھر ہے, ان کے لیے کچھ بھی نہیں ہے. یہ بجٹ صرف کس طرح ان کا خزانہ بھرنا ہے, اس میں کیسے لوگوں سے زیادہ سے زیادہ ٹیکس وصولا جائے, اس کی بات ہے. اس بجٹ میں عام لوگوں کے لیے کوئی سہولیت نہیں ہے, کوئی فائدہ نہیں ہے. پھر جو ہے وحید پرا, اس کی صحت خراب ہے, جیل میں, کیا کہیں گے؟ دیکھیں, وحید صاحب کو تقریباً اب 1.5 سال ہونے کو آیا ہے, بنا کسی وجہ کے. یہاں تک کہ عدالت میں جو ان کے وٹنسز ہیں ان کو پیش نہیں کیا جاتا ہے. اس کے وکیلوں کو وہ انفارمیشن نہیں دی جاتی ہے کہ کون اس کے بارے میں کیا جو ہے کیس کیا ہے, اس کی ڈیٹیلز, اس میں جو وٹنس ہے ان کے بارے میں کوئی علمیت نہیں ہے ہم کو. اور اس کو گھسیٹا جا رہا ہے کیس کو, ایک تاریخ سے دوسری تاریخ, اور اس طرح سے جو اس کی جو سزا ہے وہ خود بخود ہی جو کارروائی چل رہی ہے, کارروائی خود بخود اس کے لیے سزا بن رہی ہے. کیونکہ کارروائی ایک بار بیل بھی ہوگی, دوبارہ پھر بند کر دیا, اور عدالتیں جو ہے وہ بھی بدقسمتی سے جو ٹائم ان کو دینا چاہیے, اس میں ہیئرنگ ہونی چاہیے, اس کو بھی ٹالتی رہتی ہے. کہیں نہ کہیں ایک انتقام گیری ہو رہی ہے. بی جے پی کے ترجمان الطاف ٹھاکر نے مرکزی بجٹ کا خیر مقدم کرتے ہوئے اسے عوام دوست بجٹ قرار دیا. ٹھاکر نے سری نگر میں ایک تقریب کے موقع پر میڈیا سے بات کرتے ہوئے کہا کہ بجٹ مستقبل میں ملک کے بنیادی ڈھانچے کو مضبوط کرے گا. ٹھاکر نے دیگر بی جے پی رہنماؤں کے ساتھ ایک میٹنگ میں شرکت کی. وزیراعظم نے ورچولی ملک بھر میں بی جے پی کارکنوں سے خطاب کیا. پارٹی کے کارکرتاؤں کو اس بجٹ کے بارے میں سرل اور آسان لینگویج میں ہمیں سمجھا رہے کہ آنے والا جو کل بجٹ تھا وہ کس طرح سے دیش کی ترقی اور دیش کی انتی کو آگے بڑھ کر لے جائے گا. اور یہ بجٹ جو ہے یہ ایک سنگ میل ثابت ہوگا کہ آنے والے جو دیش کا جو انفراسٹرکچر کیسا ہوگا, جس میں انٹرنیشنل لیول پر بھی انفراسٹرکچر کی بات کی گئی. اور جہاں تک جموں کشمیر کی بات تھی, جموں کشمیر کو کل 35,581 کروڑ کا جو پیکیج ملا, جو اس کو ایلوکیشن ہوئی ہے, اس میں چاہے دہین لیک ہو چاہے ڈل لیک ہو, ان کی کلیئرنس اور ان کے وہاں جو لوگ رہ رہے ہیں ان کے ریہیبلیٹیشن کو بھی مد نظر رکھا گیا. ممنوعہ تنظیم جماعت اسلامی جموں کشمیر کے سابق صدر ڈاکٹر عبدالحمید فیاض نے ڈس انفو لیب رپورٹ میں عائد کیے گئے الزامات کی تردید کی ہے. رپورٹ میں کہا گیا کہ بوسنیا میں کشمیر پر منعقدہ کانفرنس کے انعقاد اور اس کے پروموشن میں جماعت اور اس سے وابستہ افراد ملوث رہے ہیں.
ڈاکٹر فیاض نے ایڈوکیٹ زاہد علی کے ہمراہ ایک پریس کانفرنس سے خطاب کرتے ہوئے کہا کہ سوشل میڈیا نیٹ ورک خاص کر ایک ادارے ڈس انفارمیشن لیب کے ذریعے لگائے گئے الزامات بے بنیاد ہیں۔ انہوں نے کہا کہ پابندی عائد رہنے سے جماعت کی کچھ بھی سرگرمیاں نہیں چل رہی ہیں اور دنیا میں کہیں پر بھی اس کی ایسوسیٹ تنظیمیں یا نمائندے نہیں ہیں۔ Being circulated on social network, particularly reported by an entity named Disinformation Lab that Jamaat Islami Jammu and Kashmir presently banned, and its associated organizations were involved in the conduct of promotion of any conference in Bosnia, are totally baseless, as the Jamaat is not functional due to ban and it has no associate organizations anywhere in the world nor any representative. Any organization or individual claiming to be an associate organization or representative of Jamaat is quite against the facts and hereby challenged. The Jamaat was restricted to the territory of Jammu and Kashmir only, and its activities too were restricted there too, and thereafter it was banned on February 2019. It stopped all its activities and functions. नहीं कर रही है और जमात का कोई मेंबर या कोई रिप्रेजेंटेटिव इस कॉन्फ्रेंस में शामिल नहीं हुआ। ना हमारा कोई रिप्रेजेंटेटिव या मेंबर जमात या मतलब आउटसाइड JNK मतलब इस वक्त है जो हमारी रिप्रेजेंटेशन कर सकता है, और ना दस्तूर में इसकी इजाज़त है कि परमानेंटली जो सेटल हो जाए अब्रॉड ना आउटसाइड JNK, ही कैन नॉट बी मेंबर ऑफ जमात, कि वो जमात का मेंबर नहीं रह सकता है। वो ये तो दस्तूर में लिखा है 89 जो है इसमें सेक्शन, उसमें लिखा है जो परमानेंटली सेटल हो जाएगा आउटसाइड तो वो जमात का मेंबर नहीं रह सकता है। जम्मू कश्मीर कांग्रेस के सदर जी अमीर ने यूटी में कांग्रेस के कई लीडरों और कारकुनों की सिक्योरिटी को मुबैना तौर पर घटाने के लिए हुकूमत को निशाना बनाया। मीर ने कहा कि यह हैरत की बात है कि हुकूमत ने कांग्रेस जैसी रिवायती पार्टियों के साथ मुकम्मल तौर पर इम्तियाजी सलूक करते हुए हाल ही में बनने वाली सियासी जमातों के लीडरों को मुनासिब सिक्योरिटी और रिहाइश की सहूलत फराहम की है। उन्होंने कहा कि कई हिस्सों में कांग्रेस लीडरों और कारकुनों को आज़ादाना नक्ल हरकत की इजाज़त नहीं है। उन्होंने कहा कि लोग हकीकी जज हैं और वो कांग्रेस के साथ इम्तियाजी रवैये पर बीजेपी हुकूमत को सबक सिखाएंगे। अभी हाल ही में JNK स्टेट सिक्योरिटी एजेंसीज ने रिव्यू के तौर पर जो भी उनका बना हुआ एक टीम है, उन्होंने जो उसमें रिव्यू लिया उसमें तकरीबन कांग्रेस के 3 बार लेजिस्लेटर, कैबिनेट मिनिस्टर, फार्मर प्रेसिडेंट, फार्मर मेंबर पार्लियामेंट्स, जो आज के भी हमारे इंपॉर्टेंट फंक्शनरीज है, उन सब को डिग्रेड कर दिया, उसमें डाउनग्रेड कर दिया उसमें, और उनको खतरात के बीच में एक किस्म से पर्दा उठा लिया। कई बार अवाम भी हमसे नाखुश रहती है कि शायद हम जानबूझकर नहीं उठते बैठते हैं। कई हमारे रियासत के, हमारे जम्मू कश्मीर के कई एरियाज में हमारे डिस्ट्रिक्ट लेवल वर्कर्स को अपने घरों से बाहर नहीं निकलने दिया जाता है। अब ये कौन सा कानून है कि आपने जिले में किसी भी ओहदेदार को हफ्ते में 1 दिन रखा है कि आप किसी एक दिन मूवमेंट करेंगे, बाकी 6 दिन नहीं करेंगे। और जब आप देश और विदेशों के सामने जम्मू कश्मीर की पोजीशन रखते हैं तो तब कहते हैं कि 5 अगस्त 2019 के बाद सब बेहतर हो गया। पीपल्स कॉन्फ्रेंस ने जम्मू के मज़ाफात में मिशनरी वाला इलाके के गांव पखीन में एक कन्वेंशन का इनेकाद किया। पार्टी के सीनियर नायब सदर और साबिक वजीर अब्दुल गनी वकील मेहमान खुसूसी थे। सीनियर लीडर बशीर अहमद डार भी मौजूद थे। पार्टी के कई लीडर और कारकुन पीपल्स कॉन्फ्रेंस में शामिल हुए और सज्जाद लोन की क़यादत और पार्टी के प्रोग्रामों और पॉलिसियों पर मुकम्मल एतमाद का इजहार किया। वकील और बशीर डार ने मरकजी और जम्मू कश्मीर हुकूमतों को निशाना बनाया और कहा कि हुकूमत यहां पर बेरोजगारी मसले के हल और देही इलाकों में तरक्की में नाकाम रही। उन्होंने कहा कि न सिर्फ कश्मीर बल्कि जम्मू में भी लोग मौजूदा इंतजामिया से खुश नहीं हैं। आर्टिकल 370 एक ऑनर था, एक इज्जत था जम्मू कश्मीर लोगों का, लेकिन उसको हटाने से कोई इनकलाब नहीं आया। हालांकि सरकार के लिए भी कोई इनकलाब नहीं आया, क्योंकि जब से आर्टिकल 370 एब्रोगेट हुआ
तब से बहुत सी स्टेट्स जो है बीजेपी सरकार ने हार ली और वहाँ अपोजिशन आ गई। चाहे आप दिल्ली देखिए, आप पंजाब देखिए, आप मध्य प्रदेश देखिए, राजस्थान देखिए, उत्तराखंड देखिए, बहुत सी जो है मतलब स्टेट जो है वो हार गई। इसका मतलब है लोगों ने मुल्क में भी ये तस्लीम नहीं किया। और हमारा मानना है कि एक इस आर्टिकल को फिर बहाल किया जाए, इससे लोगों की जो गुडविल पैदा होगी और लोग मेन स्ट्रीम के नज़दीक आ जाएंगे। हर कोई जो भी हमें मिलता है, क्योंकि हम ग्राउंड के लोग हैं, हम लोगों से मिलते रहते हैं और लोग हमारे सामने सच बोलते हैं अपने सियासी नुमाइंदा होने के नाते। तो ब्यूरोक्रेसी से बहुत तंग आ चुके हैं लोग यार, उनको एक्सेस ही नहीं है। ब्यूरोक्रेट को क्या मजबूरी है लोगों से मिलने या लोगों को अंदर आने की, उनको कोई मजबूरी नहीं है। वो अपने आप को आज वक्त के बादशाह समझते हैं। लोग तंग आ गए, इलेक्शन होने चाहिए। लेकिन सबसे बड़ी बात है कि इलेक्शन अब जब हमारी यूनियन टेरिटरी रह गई है, यूनियन टेरिटरी में इलेक्शन का उतना मज़ा नहीं है जितना कि अगर वो स्टेट पहले वापस दे दें, स्टेट दे दें तो फिर इलेक्शन हो जाए, मेरे ख्याल में अच्छी खासी पार्टिसिपेशन होगी और लोगों को भी ये कॉन्फिडेंस बढ़ेगी कि हमें कोई ऊन करता है। नेशनल कॉन्फ्रेंस के अक़लियती सेल ने जम्मू में एक रोज़ा कन्वेंशन का इनेकाद किया। प्रोग्राम का इनेकाद पार्टी अक़लियती सेल के सदर MK योगी ने किया था। साबिक़ वज़रा चौधरी रमज़ान, जावेद डार, साबिक़ अरकान असम्बली बशीर अहमद वीरी, नज़ीर अहमद लारमी और अल्ताफ़ कल्लू और दीगर शामिल थे। कैंपों और गैर कैंपों के कश्मीरी माइग्रेंट नुमाइंदों ने शिरकत की। उन्होंने पंडित बरादरी को दरपेश मसाइल पर रोशनी डाली। लीडरों ने कहा कि नेशनल कॉन्फ्रेंस वाहिद पार्टी है जिसने हमेशा तारिकीन वतन की बेहतरी के लिए अच्छा काम किया। उनका कहना कि NC कश्मीरी पंडितों की वादबी में बावकार वापसी के लिए पुरअज़्म है। लीडरों ने पंडितों के लिए कुछ न करने और उन्हें सिर्फ वोट बैंक के तौर पर इस्तेमाल करने का इल्ज़ाम लगाते हुए BJP को तनकीद का निशाना बनाया। और आज जो है ये हमारा जुज है, आज भी इनके वहाँ पे जितने भी लोग वहाँ पे रहते हैं उनका तहफ़्फ़ुज़ हमारा फ़र्ज़ है और उनके मंदिरों का तहफ़्फ़ुज़ हमारा फ़र्ज़ है। कुछ मिसक्रेंट्स हैं, जो मिसक्रेंट्स थे उनको पैसा दिया गया था या किस तरीके से इनके मकानात को नुकसान किया गया, मंदिरों को नुकसान किया गया। फ्रॉम डे वन फारूक साहब से उमर साहब तक यही कोशिश रही है कि इनको वापस लाओ, क्योंकि एक बाग में सब फूल होने चाहिए, एक फूल वहाँ पे सजता नहीं है। और ये हमारा ऐसा फूल था जिन्होंने कश्मीर को रोशन किया था, जिन्होंने कश्मीर के लोगों को पढ़ाई दी थी, जिसने कश्मीर के लोगों को हर जगह पे वो चीज़ दिया था जो आज तक नहीं दे सका। ये उनके लिए सिक्योरिटी का कहीं प्रबंध नहीं कर पाए। और जो हमारे इवन जो अभी 4000 पोस्टें इन्होंने निकाली थी PM पैकेज की, अभी तक ऐसे 200 पोस्टें, इससे ज्यादा पोस्टें ऐसे हैं कि जिनकी अभी तक आज की डेट तक अभी वेरिफिकेशन ही इनकी पूरी नहीं हो पा रही है। और ये कितने दुखदाई की बात है कि ये जो आज की UTA सरकार या जो NDA सरकार है, ये सिर्फ कथनी और करनी में आसमान जमीन का फर्क है। ना खाएंगे ना खाने देंगे, लेकिन हमें नहीं लगता है कि ग्राउंड जीरो पर कश्मीरी माइग्रेंट डिस्प्लेस के लिए इन्होंने कोई ऐसा अच्छा काम कोई किया। वक्त एक ब्रेक का, ब्रेक के बाद फिर लौटेंगे। कश्मीर न्यूज में एक बार फिर आपका खैर मकदम है। सेंट्रल इंस्टीट्यूट ऑफ टेम्परेट हार्टिकल्चर में काम कर रहे मजदूरों को अचानक नौकरी से बरतरफ किया गया। इन मजदूरों ने LG इंतजामिया से इंसाफ का मुतालबा किया है। इंस्टीट्यूट का कहना है कि मरकज में फंड्स की कमी की वजह से इनको निकाला गया है। पेश आबिद हुसैन की ये रिपोर्ट। जम्मू कश्मीर में बेरोजगारी को कम करने के लिए इक़दामात करने के दावे किए जा रहे हैं। दूसरी जानिब मरकजी सरकार की जानिब से चलाए जा रहे इदारों में काम कर रहे मजदूरों को नौकरी से निकाला जा रहा है। उसकी एक ताज़ा मिसाल रंगरेट ओल्ड एयरफील्ड में कायम सेंट्रल इंस्टीट्यूट ऑफ टेम्परेट हार्टिकल्चर है। यहाँ दहाइयों से काम कर रहे मजदूरों को अब निकाला जा रहा है। ये मजदूर सरापा एहतजाज हैं। जलती धूप में भी काम करते हैं
और हम यहाँ पर बर्फ, जहाँ पर जब बर्फ भी होती है उस टाइम भी यहाँ पर हम काम करने के लिए आते हैं। हम यहाँ पे अपने अयाल को, अपने बच्चों को लाएंगे, हम उनको यहाँ पे जलाएंगे, इनको हमारी लाशों के ऊपर से जाना पड़ेगा। मजदूरों के साथ, हम गरीब लोगों के साथ इंसाफ करें। 25 साल से काम करो, मेरी नहीं बाकी लेबर भी सर 25 साल से 20 साल से काम करे, हमारे साथ इंसाफ कीजिए। हमारी फैमिली कहाँ जाएगी सर? जो प्रोटेस्ट हम कर रहे हैं इस पे आप तवज्जो दें। क्या हमारे लिए कोई कानून नहीं है, कोई बात सुनने वाला नहीं है, कोई लेबर मतलब ये कानून नहीं है? समाजी कारकुनान इस इक़दाम को कोलिबर कवानीन की खिलाफ वर्जी से ताबीर कर रहे हैं। उनका कहना है कि मजदूर कई बरसों से यहाँ काम कर रहे हैं और इस सेंटर में जो बागात बने हैं वो इन्हीं मजदूरों की मेहनत का नतीजा है। इतने सालों से ये लोग काम कर रहे हैं वहाँ पे, क्या कोई लेबर ला कोई बात नहीं है? एक साइड से मोदी साहब बोल रहे हैं कि सबका साथ सबका विकास, और बोला कि 370 के बाद हम यहाँ पे फायदा दे देंगे लोगों को। उस वक्त सरकार ने इनको जमीन दे दी, गाँव की जमीन दे दी, तो उनका ये था कि मतलब उसमें गाँव में लोगों को रोजगार मिलेगा। इंस्टीट्यूट के डायरेक्टर का कहना है कि मरकज से फंड्स की कमी है, वो ज्यादा मजदूर नहीं रख सकते। उन्होंने कहा है कि मजदूरों का यह मसला उन्होंने आला हुकाम की नोटिस में लाया है। हमारे अभी पिछले क्वार्टर में जो है फाइनेंशियल क्रंच बहुत ज़्यादा आ गया, जो कि हमारे पास बहुत ही कम पैसा बच गया, तो इसलिए हमने इनको कुछ दिन के लिए बैठने के लिए कहा है, ताकि जब तक फंड की पोजीशन थोड़ी इम्प्रूव ना हो जाए। और हमने अपने हायर अथॉरिटी को भी इससे आगाह करा दिया है और हमने और एक एडिशनल रिक्वायरमेंट भेज दी है। जैसे ही वो हमारी रिक्वायरमेंट पूरी होती है और हमारा कहीं से फाइनेंशियल मैनेजमेंट हो जाता है तो हम इनको दोबारा से एक कर सकते हैं। मजदूरों का कहना है कि उन्होंने 20 सालों से मेहनत करके इस सेंटर में बागात को बनाया है, आज उन्हें अचानक निकाला जा रहा है। इन्होंने मुतालबात पूरे न होने की सूरत में भूख हड़ताल पर जाने की धमकी दी है। न्यूज़ 18 उर्दू के लिए बडगाम से आबिद हुसैन की रिपोर्ट। जिला पुलवामा के रोहमू इलाके में गुज़श्ता रात को चोरों ने कुछ रिहायशी मकानों में नक़ब लगाई। आस्तानपुरा रोहमू में चोरों ने लगभग 7 मकानों में नक़ब लगाई है। चोरों ने मोहम्मद अशरफ वानी नामी शख्स के रिहायशी मकान में नक़ब लगाने के सोने के जेवरात और नगद रकम लूट ली। तो जिन इलाके में भी चोरी की वारदात रुनुमा हुई, चोरी की वारदातों में इजाफे से आम लोगों में काफ़ी तशवीश पैदा हो गई है। लगभग 2 लक्षन हूँ कोर वहबुक कोर यह निमुत सोरे ये थोमुत कहीं बे नकद ₹5,500 मे पन्निस बॉक्सस मज तमिस कोर ₹10,000 लगभग बे माल खानदर कुन बे माल अत बॉक्सस मज बे तम सत माल बे मे ₹5,000-8,000। जिला भुंज के मेंढर कस्बे में आग की एक पुरस्कार वारदात में 3 दुकानें खाकस्तर हो गई हैं। बताया जाता है कि आग चाय की एक दुकान में रखे 3 LPG सिलेंडर्स में धमाके से नमदार हुई। धमाके की वजह से दुकानों के छत और शटर तबाह हो गए। लोगों का इल्जाम है कि फोन पर मुअत्तल इतला करने के बावजूद फायर सर्विस अमला वक्त पर नहीं आया। लोगों ने खुद जाकर फायर सर्विस अमले को लाया, मगर तब तक काफी नुकसान हो चुका था। ये दुकानें मुमताज खान नामी शख्स की बताई गई। यहाँ लाखों रुपए मालियत का नुकसान हुआ है। लोगों ने मुतासरा को इमदाद फराहम करने की मांग की। जिला गांधरबल के मुख्तलिफ देहातों में गैर कानूनी कानकनी सरगर्मियां बदस्तूर जारी हैं, जिनमें तुलमुला, सपुरा, कुराग और शालाबुग शामिल हैं। ये सरगर्मियां मकामी लोगों के लिए खतरा बनी हुई हैं, वहीं हुकाम खामोश तमाशाई बने हुए हैं। रेत माफिया ने या तो सरकारी अराजी पर कब्जा किया है या कुछ ज़रई अराजी के मालिकान को रेत निकालने के लिए खुदाई करने और खुदाई के मकसद के लिए ज़मीन फरोख्त करने के लिए भारी रकम अदा की है। इन देहात की पूरी ज़रख़ ज़मीन अब 15 से 20 फुट गहराई वाले बड़े तालाबों में तब्दील हो चुकी है, जो लोगों के लिए मौत का जाल बन चुकी है। ये गैर कानूनी इक़दाम इलाके में नबातात और हैवानात के लिए भी संगीन खतरा है और साथ ही माहौलियाती तबाही में भी इजाफा करता है, क्योंकि पानी के तालाब बरसों से ज़मीन के बड़े रकबे पर फैल चुके हैं। न्यूज़ 18 ने जब मुताल्लिक़ा हुकाम से इस हवाले से पूछा तो उन्होंने कुछ कहने से गुरेज किया और मखसूस इलाकों में निशानदही के बावजूद रेत माफिया के खिलाफ कोई कार्रवाई नहीं की जा रही है। इलाका है मैक्सिमम शेरपत्री एरिया है, कोरग जिसमें आता है, सपुरा आता है और रबितार ये पूरा गुंडी रोशन लिख के वहाँ एग्रीकल्चर लैंड थी, जहाँ पर कंस्ट्रक्शन पहले परमिशन भी दिया जाता था कंस्ट्रक्शन करने के लिए। क्योंकि जब परमिशन बंद हो गया, आज इसमें
एक लैंड माफिया काम कर रहा है, जिसको एडमिनिस्ट्रेशन को माइन्यूटली देखना है कि क्या मसला है। गरीब लोगों को वहाँ पर जो ज़मीन है वो ख़त्म की जा रही है, उसको देखना कि एग्रीकल्चर ज़मीन भी श्रिंक हो जाएगी तो लोग कहाँ जाएंगे, कहाँ रहेंगे, क्या खाएंगे। हल्का इंतखाब देवसर के बाग, सिकलो और मुल्हिका इलाकों के लोगों ने गैर कानूनी तरीके से रेत और बाजरी निकालने के खिलाफ एहतजाज किया। साबिक मेंबर असम्बली देवसर मोहम्मद अमीन भट्ट और DDC मेंबर रियाज अहमद ने एहतजाज की क़यादत की। लोगों का कहना है कि माइनिंग माफिया नालाविशों के बाग सिकलो में दिन रात रेत, बाजरी और बोल्डर निकालने का काम जारी रखे हुए है। इंतजामिया अभी तक कोई कार्रवाई करने से कासिर है। उन्होंने इंतजामिया और पुलिस से मदाखलत की अपील की है। स्टेडियम बनाव अगर जन गवर्नमेंट यपर अहमियत दिवन मगर यपर सोरे यपर गास चराई दिवन तो वो सर पान मौकस पे ये हालात कर्म 50 गामन संगम तानत खत्म गसन वजह क्या वजह रात कित मशीन हेत बतन रात कित माल कड़न ये कहन ये सन न सनो यह बंद गसन बंद गसन। दिक्कत है, सैलाब आएगा तो हमको यहाँ रहना नहीं पड़ेगा। तो हमारा मकान भी है जो यहाँ दरिया के किनारे पे है। अब सुनने में आया है कि ये आधा किलोमीटर अंदर चले गए हैं ड्रेजिंग करते करते। जो गवर्नमेंट ने बांध दिया था वो भी हमको उन्होंने उतारा, वो नहीं रखा था। बहुत पैसा लगा था उसमें मगर वो भी नहीं रहा, वो भी उठाया है। मेहरबानी करके इनको गिरफ्तार किया जाए और इनको सेफ्टी एक्ट दिया जाए जरूर। आप दूसरी तरफ बोलते हैं कि सैलाब ज़दान को उनको इमदाद देंगे, उनको प्रोटेक्शन देंगे। दूसरी तरीके से तो माफिया आता है रात को दिन को। लिहाजा मेरी गुजारिश है एडमिनिस्ट्रेशन से, पुलिस अफसर, SP साहब से, SHO साहब से, इनको तुरंत गिरफ्तार किया जाए। अगर एक हफ्ते तक इनको गिरफ्तार नहीं किया जाए तो हम नेशनल हाईवे, लास्ट हमारा अल्टरनेटिव है, हम नेशनल हाईवे को बंद करेंगे। जिला किश्तवाड़ में पावर प्रोजेक्ट्स पर एहतजाज जारी है। जिले के दाचन में जमीन देने वालों और बेरोजगार नौजवानों ने प्रोजेक्ट कंपनियों के खिलाफ शदीद एहतजाज किया। मुजाहिरीन ने पावर प्रोजेक्ट्स में मकामी अफराद को नौकरियां देने और प्रोजेक्ट के लिए जमीन देने वालों को आज के रेट के मुताबिक मुआवजा देने का मुतालबा किया। मुजाहिरीन ने इंतबा दिया कि अगर मुतालबात तस्लीम नहीं किए गए तो आने वाले दिनों में एहतजाज में मजीद शिद्दत पैदा की जाएगी। हमारे लोग बिल्कुल बर्बाद है। पहले टाइम पे क्या है, जमीनें जाती थी लोगों को तो चलो NHPC में जॉब देते थे या CP में जॉब। आज के टाइम पे ना हमें जॉब है, ना कुछ जमीनों का रेट दिया गया, ना ही कंपनी में गवर्नमेंट नौकरी लगाना तो दूर की बात है, या मतलब JP या AFCON या प्राइवेट जो कंपनियां काम वहाँ जॉब नहीं मिल रहा। तो हम करें तो करें क्या, हमारा जो प्रोटेस्ट है वो कंटिन्यू रहेगा। DDC चेयरपर्सन रामबन डॉक्टर शमशाद शाह ने एक प्रेस कॉन्फ्रेंस का इनेकाद किया। उन्होंने किश्तवाड़ में चेयरपर्सन की जानिब से मकामी लोगों को तामीराती प्रोजेक्टों में रोजगार और मुआवजा देने की मांग की हिमायत की। उन्होंने मामला हल न होने की सूरत में जिला रामबन में भी एहतजाज शुरू करने की धमकी दी। जितने भी चेयरपर्सन हैं मैं उनसे अनुरोध करूंगी, उनसे गुजारिश करूंगी कि आप भी जो है सामने आए और जो किश्तवाड़ की चेयरपर्सन है उनकी सपोर्ट में हम आगे आए। और मुझे लगता है कहीं ना कहीं जो वहाँ की आवाज़ है, जो पब्लिक की आवाज़ है, उसको दबाया जा रहा है। और जो प्रोजेक्ट्स हैं, जो प्रोजेक्ट्स के अंदर जो उन्होंने डिमांड रखी है कि लोकल एम्प्लॉयमेंट जो है वहाँ पर दी जाए, हम चाहेंगे कि किश्तवाड़ के इशू को जल्द से जल्द हल किया जाए। अगर उस प्रोटेस्ट को, उनकी मांगों को नहीं जो है किसी प्लेटफॉर्म पे लेके माना गया तो हम सभी डिस्ट्रिक्ट से जितने भी चेयरपर्सन है, जितने भी DDC मेंबर्स हैं, PRI से, हम कहीं ना कहीं हम मजबूर हो जाएंगे कि हम भी जो है सामने आ जाए और उनके सपोर्ट में हम चलें। वक्त एक और ब्रेक के बाद फिर लौटेंगे। जम्मू कश्मीर अपनी पार्टी की खवातीन विंग ने जम्मू में एहतजाजी मुजाहरा किया। श्रीनगर में एक नौजवान लड़की पर एसिड हमले के खिलाफ यह एहतजाज किया गया। मुजाहिरीन का कहना था कि इस तरह के वाकयात की सबको मजम्मत करनी चाहिए। उनका कहना है कि इंतजामिया को खवातीन के तहफ़्फ़ुज़ और सलामती को यकीनी बनाना होगा। उन्होंने मुजरिम के खिलाफ सख्त कार्रवाई करने और मुकदमा फास्ट ट्रैक कोर्ट के जरिए चलाने का मुतालबा किया। जो वाकया कश्मीर के अंदर हुआ, हमारी एक बहन जो 24 वर्षीय है उसके ऊपर एसिड अटैक किया गया एक युवक द्वारा,
और उस जो मेडिकल रिपोर्ट्स हैं उसके द्वारा बताया जा रहा है कि उसका मुंह और उसकी आंखें पूरी तरह से झुलस गई हैं। इस तरह के जो कृत्य करते हैं, जो आज भी ऐसी मानसिकता रखते हैं हैवानियत की, उनकी हमारे सभ्य समाज के अंदर कोई जगह नहीं है, कोई गुंजाइश नहीं है इस तरह की। और इस तरह के कृत्य करने वाले के लिए मैं आज दरख्वास्त करना चाहती हूँ अपनी एडमिनिस्ट्रेशन से कि इनको फास्ट ट्रैक के तहत सख्त से सख्त सज़ा होनी चाहिए और इस तरह के कानून बनने चाहिए कि अगली बार इस तरह का कोई कृत्य करने से पहले 1000 बार सोचे। नेशनल कॉन्फ्रेंस की सीनियर लीडर सकीनातुल ने श्रीनगर में कल हुए एसिड हमले की सख्त अल्फाज में मजम्मत की है। उन्होंने इसे इंसानियत और अखलाक सोज कदम करार दिया। की बात है कि अगर समाज में इस तरह की बुराइयां जो है वो होने लगी, क्योंकि वैसे तो एक खातून और पूरे अपने पार्टी की तरफ से, नेशनल कॉन्फ्रेंस की तरफ से मैं इसको मजम्मत करती हूँ, कंडेम करती हूँ और गवर्नर एडमिनिस्ट्रेशन से मैं गुजारिश करती हूँ कि जितना जल्द हो सके इसका तहकीकात होना चाहिए और तहकीकात के ज़रिए जो भी इसमें मुलवस पाया जाएगा उसको सख्त से सख्त सज़ा देनी चाहिए, ताकि आइंदा से इस तरह के हादसे यहाँ पे हमारे जम्मू कश्मीर में पेश ना आ सके और इन पे हमें तवज्जो दे के इस पे ध्यान देना चाहिए और सब लोगों को मिल के इसकी मजम्मत करनी चाहिए, इसको कंडेम करना चाहिए। ये एक बहुत बुरा हादसा है, आगे इस तरह के हादसा पेश नहीं आने चाहिए। श्रीनगर में एक लड़की पर तेजाब फेंकने के मामले पर डिविजनल कमिश्नर कश्मीर का रद्दमल भी सामने आया। इस हवाले से एक सवाल के जवाब में पुलिस ने कहा कि मामले की पूरी तहकीकात की जाएगी। ये काफ़ी रिग्रेटेबल है, ऐसा नहीं करना चाहिए था जिस भी व्यक्ति ने किया है। ये ना सिर्फ उससे जो परेशानी उस पर्टिकुलर आदमी को होती है, दूसरे भी समाज को भी होती है। ये अच्छी चीज़ नहीं है। जो आपने कहा कि इसकी अवेलेबिलिटी रिलेटेड क्या इकदाम लिए जाएंगे, जो पहले भी लिए थे, कहाँ से ख़रीदा था, क्योंकि बहुत बार क्या रहता है एसिड्स की रिक्वायरमेंट भी हमारे यहाँ रहती है, चाहे केमिकल लैब्स में ही नहीं, इवन बहुत सारी इंडस्ट्रीज़ में भी उसकी ज़रूरत रहती है। वो इररिस्पॉन्सिबल पर्सन के हाथ में कैसा न जाए वो देखेंगे। थैंक यू। स्कूलों और प्राइवेट इंस्टीट्यूशंस को खोलने से मुताल्लिक एक सवाल के जवाब में डिविजनल कमिश्नर कश्मीर पीके पुले ने कहा कि पहले 15 से 17-18 बरस तक के बच्चों को 100% वैक्सीनेशन होनी चाहिए। इसके बाद ही स्कूलों को खोलने से मुताल्लिक कोई फैसला किया जाएगा। वाज़ेह के आम लोग और तलबा स्कूलों और कोचिंग सेंटरों को खोलने का मुतालबा कर रहे हैं। पहले जो है 100% वैक्सीनेशन होना चाहिए 15 से 17 का, उसके बाद ही सोचा जा सकता है। आज क्योंकि जो है 4000 के करीब केसेस जो है डेली कश्मीर में आते हैं, अभी उतनी ये नहीं है। खास करके अभी तो हमारे विंटर वैकेशंस भी चल रहे हैं, तो विंटर वैकेशंस जब ख़त्म हो जाएंगे उससे पहले जो हमारा वैक्सीनेशन मुकम्मल होगा। वर्ल्ड वेटलैंड डे के मौके पर बांडीपुरा में वुलर कंजर्वेशन एंड मैनेजमेंट अथॉरिटी ने झील वुलर के किनारे आबादी जुरेमंज नामी इलाके में एक प्रोग्राम मुनक्किद किया। झील में एक बोट रेस मुनक्किद की गई। आबी ज़खायर की अहमियत और उनके तहफ़्फ़ुज़ के हवाले से बेदारी पैदा करने के लिए एक रैली भी निकाली गई। मुंतज़मीन का कहना था कि झील में हाईटेक ड्रिजिंग शुरू करने के बाद झील वुलर का मंजरनामा तेजी से बदल रहा है। लोग भी झील वुलर की शान रफ्ता बहाल करने में हुक्काम को अपना ताउन फराहम कर रहे हैं। मकामी लोगों ने वुलर में सयाहती सरगर्मियों को बढ़ावा देने के लिए दरकार बुनियादी ढांचा तामीर करने का मुतालबा किया। टूरिस्टस असल स्कोप ये, मगर इस इंफ्रास्ट्रक्चर ये आसन गोस टूरिस्ट अकिस खतर सह मौजूद एवेलेबल ये कहें, क्या तथ मज चीज़ तम एवेलेबल कहें। तो तम खतर वुकमास काम कर, खास कर स्पॉट वटलब ये पे कर क्या गोस रोड रोड कनेक्टिविटी असल, क्या नमन रोजा पे ये क्या मार्च अप्रैल पर गई रोड कनेक्टिविटी खत्म। ये बोट रेस में जो यहाँ लोकल है वटलब एंड जुरेमंज के रहने वाले लोग हैं, इन्होंने पार्टिसिपेट किया। तो इस दिन के मनाने का मकसद यही था कि जो लोग लेक के पास या वाटर बॉडी के पास रहते हैं उनको कंजर्वेशन और इसकी इम्पोर्टेंस के बारे में उनको अवेयर करना था। सर, अगर हम वेटलैंड डे की मुनासबत श्रीनगर के होकरसर झील में एक तकरीब मुनक्किद हुई। डिविजनल कमिश्नर कश्मीर पीके पुले मेहमान खुसूसी थे। उनके हमरा रीजनल वाइल्ड लाइफ वार्डन कश्मीर राशिद याहिया नक्काश और दीगर अफसरान भी थे। स्कूली बच्चों ने भी शिरकत की। वेटलैंड को बचाने के लिए होकरसर में दस्तखती मुहिम भी चलाई गई।
डिविजनल कमिश्नर ने होकरसर झील का भी दौरा किया और यहां दुनिया भर से आए मेहमान परिंदों का जायजा लिया। तकरीब में बच्चों ने पेंटिंग भी की। वेटलैंड को बचाने और उन्हें साफ और शफाफ रखने पर जोर दिया गया। हम यहाँ पर आए आज होकरसर। हम उस लोगों से ये गुजारिश करना चाहते हैं कि इनमें पॉलीथीन मत फेंकी जाए और हम गुजारिश कर रहे हैं कि जो ये वेटलैंड्स हैं यहाँ पर आए। अब देखिए मतलब ये जो होकरसर की शान है ये वेटलैंड, ये कश्मीर की भी शान है। इसलिए आप लोगों से बस इतना ही कहना चाहता हूँ कि इनमें पॉलीथीन मत फेंकी जाए बस। जो हमारे स्कूल गोइंग बच्चे हैं उनको, या हमारी जो लोकल कम्युनिटीज़ हैं उनको, और जो यहाँ के जो रहने वाले लोग हैं जिनके भी जो इर्द गिर्द रहने वाली कम्युनिटीज़ हैं उनको लाके जो है वो अपना एक प्लेज यहाँ पे इन द शेप ऑफ साइनिंग द वॉल जो है उसको लगे कि मेरा भी इसमें स्टेक बनता है, मैं भी एक इम्पॉर्टेंट एंटिटी हूँ और इस होकरसर में मेरा भी रोल बनता है बचाने के लिए। उनमें अवेयरनेस रिलेटेड काम वाइल्ड लाइफ डिपार्टमेंट कर रहा है। होकरसर वेटलैंड में साइबेरियन क्रेन्स आते हैं, काफ़ी दूर से आते हैं। इवन जो हमारा उलर है, उलर में भी बर्ड्स आते हैं दूर से, दल में भी आते हैं। मेरी आपके सबको ये अपील है कि इन दिनों में ज़रूर इन वेटलैंड्स को विज़िट करें, बर्ड्स वाचिंग करें, आइडल टाइम वहाँ अपना गंवाएं। डेफिनेटली आपको जो है अच्छा लगेगा। श्री माता वैष्णो देवी यूनिवर्सिटी ने वेटलैंड डे के मौके पर मानसर झील पर एक प्रोग्राम का इनेकाद किया। प्रोग्राम का आगाज मानसर झील के पास नेचर वॉक से हुआ। पद्मश्री प्रोफेसर R.K. सिन्हा, वाइस चांसलर SMVDU का खुसूसी लेक्चर मुनक्किद हुआ। हिंदुस्तान के डॉल्फिन मैन के नाम से मशहूर प्रोफेसर सिन्हा ने पीने के पानी की यकीनी फराहमी, ज़ेर ज़मीन पानी की रिचार्जिंग के अलावा नबातात और हैवानात को पनाह फराहम करने में मानसर और सुरेनसर झीलों की अहमियत को उजागर किया। स्वाभाविक रूप से जैव विविधता का भी संरक्षण होगा, प्रोडक्शन भी बढ़ेगा, तो ये मानवता के हित में भी है और प्रकृति के हित में भी है। तो आज के इस विश्व दिवस का जो वेटलैंड एक्शन फॉर पीपुल एंड नेचर, तो लोगों के लिए भी और प्रकृति के लिए भी वेटलैंड का एक्शन कितना महत्वपूर्ण है, इस पर हम लोगों ने चर्चा भी किया। हम लोग वेटलैंड्स के बारे में आज जाने कि वो इकोसिस्टम क्या है, कैसे काम करता है, कहाँ है। और बेसिकली एज अ मैसेज तो यही है कि सर हमें नेचर के हर एक सेगमेंट को प्रिजर्व करना चाहिए। और मरकजी बजट पर लद्दाख के लोगों ने मिला जुला रद्दमल जाहिर किया। जहां कुछ लोगों ने बजट पर मायूसी जाहिर की तो किसी ने इसे अच्छा करार दिया। वाज़ेह कि लद्दाख के बजट में पिछले साल के मुकाबले कोई इजाफा नहीं किया गया है। चाइना के साथ और पाकिस्तान के साथ उसके बॉर्डर के नज़दीक में जो लोग रहते हैं उनके लिए एक पैकेज का अनाउंस किया उन्होंने, और उस एरिया में इंफ्रास्ट्रक्चर को ठीक करने की बात की। वो हमारे लिए, मैं समझता हूँ, पूरे बॉर्डर एरिया के लोगों के लिए बहुत एक अच्छी बात है। जो चौथा बजट पेश किया देश के सामने वो निराशाजनक रहा। लोगों ने जो उम्मीद की थी कि बजट जो है देश की अर्थव्यवस्था को, देश की अन्नदाताओं को, देश की नौजवानों को, हर लिहाज से ग्रामीण क्षेत्रों को, हर लिहाज से सबको एक लेकर आगे बढ़ने की दिशा में काम करेगा, निवेश होगा, तो इस तरह से ऐसा देखने को नहीं मिला। लद्दाख से रिलेटेड बहुत सारे बजट आया है जो लद्दाख के फेवर में है, इसलिए मैं फिर से थैंक्स कहना चाहूँगा। सबको पता है इस बजट की जो बजट का नाम दिया गया था वो आत्मनिर्भर अर्थव्यवस्था नाम रखा गया था, जो कि अपने आप में एक कहता है कि आत्मनिर्भर होना अपने अपने दिखाता है। तो ये एक लद्दाख के लिए बहुत ही बढ़िया मैं मानता हूँ कि बजट है। देखिए, सबसे पहले जो भारत सरकार की तरफ से 5,958 करोड़ जो रुपये सैंक्शन किए गए हैं बजट लद्दाख के लिए, पिछले साल भी तकरीबन इतना ही था और इस साल भी सेम ही है। लेकिन सबसे बड़ी जो मुश्किल ये है कि 2 साल कबल हमारे ऑनरेबल होम मिनिस्टर साहब ने प्रॉमिस किया था कि लद्दाख का जो बजट होगा वो नॉन लैप्सेबल होगा, लेकिन अनफॉर्चुनेटली लैप्सेबल होने की वजह से यहाँ शॉर्ट सीज़न वर्किंग सीज़न होता है और इस वजह से आधे से ज़्यादा पैसा जो है वो लैप्स कर जाता है। बीजेपी के सीनियर लीडर एडवोकेट सईद वजाहत ने आम बजट को हर लिहाज से अवाम दोस्त करार दिया।
اننتناگ میں پارٹی کارکنوں کے ایک اجلاس سے خطاب کے بعد ایڈوکیٹ وجاہت نے کہا کہ جب سے نریندر مودی کی حکومت آئی ہے تب سے پورے ملک میں مثبت تبدیلی نمایاں ہوئی ہے۔ کارکنوں نے وزیر اعظم کا لائیو پروگرام بھی دیکھا۔ لطیف احمد خان، عابد حسین ننگرو اور نذیر گنائی نے بھی خطاب کیا۔ اس دیش کے مہان دیش کے پردھان منتری بن گئے، تب سے وہ ڈیولپمنٹ کی طرف ہمیشہ اس نے جان دے دیا۔ جو کل کا بجٹ تھا بہت محفوظ بجٹ تھا، اور ہم اس کا شکریہ کرتے ہیں ہمارے کارکرتا کہ جس انداز سے انہوں نے بجٹ پیش کیا ہم ان کے ساتھ ساتھ ہیں۔ اور جہاں تک اپوزیشن کا تعلق ہے، 14 سے جب سے ہم اقتدار میں ہمارے پردھان منتری آئے تب کہ ان کو بوکاٹ آیا ہے۔ بیلسا میں لوگوں نے مرکزی بجٹ پر ناراضگی کا اظہار کیا۔ لوگوں نے کہا کہ روزگار کے مواقع بڑھانے اور مہنگائی کو کم کرنے کے حوالے سے خاص اقدامات نہیں کیے گئے۔ لوگوں نے مزید کہا کہ بجٹ میں امیر طبقے کا خاص خیال رکھا گیا جبکہ غریبوں کو نظر انداز کر دیا گیا۔ کمپیریزن میں اگر دیکھا جائے پچھلے سال اور اس سال اور اس سے پچھلے سال تو مجھے کوئی خاص نہیں دکھتا ہے۔ دوسری بات یہ کہ جب تک نہ جتنے بھی ملازمین کا بجٹ میں آیا جائے اور ان کو وہ حق حقوق ملے تب تک انصاف جو ہے انصاف کا دروازہ نہیں کھل سکتا ہے سارے ملازمین کے لیے، ٹیمپریری ملازمین کے لیے۔ تب تک جو ہے ہم نہیں مانیں گے کہ یہ بجٹ ہمارے لیے قابل قبول ہے۔ یہ تو زہر دے رہے ہیں، پوری ہندوستان کی جنتا کو زہر دے رہے ہیں، تو لہٰذا میں کھلم کھلا اس بجٹ کی صریحاً خلاف مخالفت کرتا ہوں۔ یہ بجٹ جو ہے عوام دوست نہیں ہے، یہ بجٹ جو ہے عوام دشمن ہے۔ لہٰذا مودی جی کو چاہیے کہ پھر ایک بار غور کرے، اگر اس کو عوام کی ضرورت ہے تو ایک بار اس بجٹ پر غور کرے اور عوام کے لیے کچھ نہ کچھ پیکیج لے کے آئے تاکہ نوجوان جو ہیں وہ ان کو روزگار مل سکے۔ کرگل میں قومی سرمائی کھیلوں کے لیے سنو اسکیئنگ کھلاڑیوں کا انتخاب ہوا۔ لداخ اسکی اینڈ سنو بورڈ ایسوسی ایشن نے یوتھ سروسز اینڈ سپورٹس محکمے کے تعاون سے کھلاڑیوں کا انتخاب کیا۔ LHDC کے ایگزیکٹو کاؤنسلر تاشی پنجوک مہمان خصوصی تھے۔ یوتھ سروسز اینڈ سپورٹس افسر محمد حسین مہمان ذی وقار تھے۔ ڈسٹرکٹ یوتھ کوآرڈینیٹر نہرو یووا کیندر اسپلنسز مہمان ذی وقار تھیں۔ منتخب کھلاڑیوں میں کافی جوش دیکھنے کو ملا۔ نہرو یووا کیندر نے بلاک سطح کے سنو اسکیٹنگ کے مقابلے بھی منعقد کیے۔ تھرڈ کھیلو انڈیا نیشنل تھرڈ کھیلو انڈیا کے لیے یہاں سے سلیکشن ہوگا، تو آج ہمیں یہاں پہ تھوڑا سا ٹرائل کا یہ تھا کمپٹیشن جی، تو ہمیں بہت اچھا لگ رہا ہے ٹرائل دے کے۔ اگر نیشنل میں سلیکٹ کرنا ہے تو اس میں بہت ہم آفیسرس کا شکریہ ادا کرنا چاہتے ہیں کہ ہم ٹرائل سے لے رہے ہیں۔ تو ہم ہل کاؤنسل یو ٹی ایڈمنسٹریشن ہمیشہ ان کو سپورٹ کرتا آیا ہے۔ آگے بھی جن بچوں نے ٹیلنٹ دکھایا، اگر ان کو نیشنل اور انٹرنیشنل کھیلنے کا موقع ملے گا تو ہمارے کونسل کی اور سے CC صاحب نے جو ہے نا اگلے سال سے ان کو یعنی کہ بورڈنگ لوڈجنگ اور ان کو فائنینشیل اسسٹ کرنے کا ایک اسکیم بھی ہم نے لوگوں نے شروع کیا ہے۔ 11 RR کی جانب سے پرگیال راجوری میں کھیل مقابلوں کا انعقاد کیا گیا۔ آس پاس کے اسکولوں اور دیہات کے بچوں نے فوجی جوانوں کے ساتھ وقت گزارا اور کھیل مقابلوں میں حصہ لیا۔ اس علاقے میں کافی سردی ہے اور برف میں کافی مقدار میں جمع ہے۔ بچوں نے برف پر چڑھ کر مختلف مقابلوں میں حصہ لیا۔ یہ بچے کافی خوش نظر آئے، پرجوش نظر آئے اور لوگوں نے اس اقدام پر مسرت کا اظہار کیا۔ بچوں اور لوگوں نے فوج کا شکریہ بھی ادا کیا۔ ہمیں بہت مزے کروائے اور ہم ان کا شکریہ ادا کرتے ہیں۔ ہمیں انہوں نے یہاں پہ جلیبی ریس کرائی، ہمیں انہوں نے سب کچھ کروایا، سب کچھ دکھایا انہوں نے۔ رحمان ہے اور ہم ادھر آرمی میں آئے تھے اور ہم نے ادھر گیم میں کھیلی ہیں، اور جو میں نے گیم جیتی ہے اس کا نام ہے سیک ریس، اور ہم آرمی کا بہت شکریہ ادا کرنا چاہتے ہیں کہ انہوں نے ہمیں ادھر حصہ دیا۔ یہاں لوگوں کے لیے سینا ہی ایک ماتر سہارا ہے، کیونکہ یہ برفیلا علاقہ ہے اور یہاں پر ان بچوں کے منورنجن کے لیے یہ برف اس وقت آپ دیکھ رہے ہیں، سفید چادر برف کی جو بچھی ہوئی ہے۔ یہاں فوج بچوں کے ساتھ خوب لطف جو ہے وہ اٹھا رہی ہے۔ راجوری کے دور دراز علاقہ سے نیوز 18 کے لیے میں شکتی شرما۔ ڈسٹرکٹ پولیس اونتی پورہ کی جانب سے منعقدہ کرکٹ ٹورنامنٹ کا آج فائنل میچ کھیلا گیا۔ فائنل میچ یاری پاریگام اور میج پامپور کے بیچ کھیلا گیا۔ یاری پاریگام میں ٹورنامنٹ اپنے نام کیا۔ اس ٹورنامنٹ میں 12 ٹیموں نے حصہ لیا۔ SS اونتی پورہ محمد یوسف نے بتایا کہ نوجوانوں کو منشیات سے دور رکھنے کے لیے ایسے اقدامات کیے جا رہے ہیں۔ ٹریفک پولیس سری نگر اور ڈسٹرکٹ لیگل سروس اتھارٹی نے بس اسٹینڈ پارمپورہ سری نگر میں ٹریفک بیداری پروگرام کا انعقاد کیا۔ SSP ٹریفک مظفر احمد شاہ سمیت عدلیہ کے ارکان بھی موجود تھے۔ ٹریفک اہلکار نے ٹرانسپورٹرز پر زور دیا کہ وہ سری نگر شہر میں داخلے پر پابندی کے عدالتی احکامات پر سختی سے عمل کریں۔
جو تھا اس کا مینلی دو پرپز تھے. ایک ان کو بتانا کہ اتھارٹیز اپنے آپ نہیں کہہ رہی تھی, آنریبل ہائی کورٹ کی ڈائریکشن. اور ریزن آپ سب کو معلوم ہے کیونکہ سٹی میں بہت ٹریفک کنجیشن ہوئی تھی, اور جہاں پہ ہمیں 5 منٹ لگنے ہوتے تھے ٹریول کرنے میں, وہاں پہ آدھا گھنٹہ لگتا تھا. اور یہ سب کے لیے پرابلمس ہے, ایک کے لیے نہیں, اٹس این ایشو فار ایوری بڈی, ناٹ جسٹ فار اے سنگل پرسن. تو دوسرا یہ تھا کہ یہ ہمیں بتانا, ایک بار ہم نے سوچا کہ لوگوں کو جن کو پتہ نہیں ان کو بولے کہ کہاں سے انٹری ریسٹرکٹیڈ ہے سٹی میں, کیونکہ کبھی لوگ کیا ہے کہ غلطی سے آپ آگے چلے جاتے ہیں, پھر رزلٹ کیا ہوتا ہے ان کی گائیڈنس یوز ہو جاتی ہے. تو ہم نے سوچا تھا ایک اویئرنیس بھی ہوگی اور لوگوں کا ایک کنفیوژن بھی ہوگا. وقت ایک اور بریک کے بعد پھر لوٹیں گے. محکمہ دیہی ترقیات کی جانب سے ضلع کلگام کے منجگام اور دینو کنڈی مرگ بلاکوں میں مہا گرام سبھا کا اہتمام کیا گیا. ڈی سی کلگام, ACR, ACD اور پنچایتی راج نمائندوں کے علاوہ مقامی لوگوں نے شرکت کی. مرکزی سرکار کی اسکیم اسپریشنل بلاکس کے تحت منعقدہ مہا گرام سبھا میں ترقیاتی کاموں کے حوالے سے جائزہ لیا گیا. کچھ 10 کرائیٹیریاز رکھے گئے ہیں بلاکس کے لیے, جیسے جس میں کہ پلے فیلڈس ہو گیا, جس میں ایجوکیشن کے ریلیٹڈ انفراسٹرکچر ہو گیا, اسپیشلی ٹوائلٹس ہو گئے, کچھ فلیگ شپ اسکیمز جو جہاں پر سیچوریشن ہمیں کرنی ہے, چاہے PMAY ہو, اولڈ ایج پینشن اسکیم ہو. تو وہ 10 کرائیٹیریاز کو, یا ایگریکلچر ماڈرنائزیشن جو ایگریکلچر کا ہو رہا ہے اس کو ماڈرنائز کرنے کے لیے اگر ہمیں کچھ جو ہمیں پریکٹسز کرنے ہیں یہاں پر, یا اویئرنیس کر رہے ہیں, ان کو بھی رکھا گیا ہے اس کرائیٹیریا میں, 10 کرائیٹیریاز. تو مجھے لگتا ہے جتنا زیادہ گرام سبھا میں پارٹیسپیشن لوگوں کی ہوگی اتنا بہتر پلان بنے گا اور اتنا تو بہتر طریقے سے وہ ایگزیکیوٹ ہو جائے گا. اخنور کے متوار میں بابا بالو دیو جی کا یوم پیدائش بڑے عقیدت و احترام کے ساتھ منایا گیا. 700 سال پرانے مذہبی مقام پر اس حوالے سے ایک مذہبی تقریب کا اہتمام کیا گیا. روایتی طور پر کٹرا سے لائے گئے پھول ہیلی کاپٹر کے ذریعے برسائے گئے. عقیدت مندوں کی بڑی تعداد نے ہون اور پوجا ارچنا میں شرکت کی. ضلع پنج میں سوجیاں سے منڈی آ رہی ایک منی بس حادثے کا شکار ہو گئی. سڑک پر برف جم جانے سے پھسلن پیدا ہو گئی ہے. اس وجہ سے یہ حادثہ پیش آیا. حادثے میں 8 لوگوں کو معمولی چوٹیں آئی ہیں. پولیس اور عام لوگوں نے زخمیوں کو اسپتال منتقل کیا. لوگوں نے اس واقعے پر ناراضگی کا اظہار کرتے ہوئے الزام لگایا کہ ہر سال سوجیاں منڈی سڑک پر برف ہٹانے کے لیے کثیر رقم آتی ہے مگر زمینی سطح پر اس کو استعمال نہیں کیا جا رہا ہے. لوگوں نے اس حوالے سے کارروائی کی مانگ کی. بی جے پی لیڈر اور ST مورچہ کے سیکرٹری برائے پلوامہ عبدالرشید گجر نے دودھ مرگ ترال کا دورہ کیا اور مواصلاتی نظام کا افتتاح کیا. یہ علاقہ مواصلاتی نظام سے محروم تھا. کئی عوامی وفود نے اپنے اپنے مسائل گجر کی نوٹس میں لائے. انہوں نے مسائل کو حل کرانے کے لیے اقدامات کا یقین دلایا. انہوں نے یہ بتایا کہ مواصلاتی نظام قائم ہونے سے لوگوں کی ایک دیرینہ مانگ پوری ہو گئی ہے. بارہمولہ قصبے میں میونسپل کونسل نے ڈیکوریٹڈ اسٹریٹ لائٹس نصب کی ہیں. اس وجہ سے لوگوں کو کچھ راحت ملی ہے. ناکارہ اسٹریٹ لائٹ سے لوگوں اور تاجروں کو کافی مشکلات کا سامنا کرنا پڑتا تھا. لوگوں نے پہلے سے موجود لائٹس کو بھی چالو کرنے کی مانگ کی. کاؤنسلرز نے لوگوں اور تاجروں سے اپیل کی کہ وہ ان لائٹس کی دیکھ ریکھ میں ان کی مدد کریں. انہوں نے قصبے کو جاذب نظر بنانے کے لیے LG انتظامیہ سے پیکج کی مانگ کی. جو ہمارے فلاورز ہیں وہاں پہ لائٹیں لگی ہیں, بدقسمتی سے توڑ پھوڑ ہوگی ان پر بھی, لیکن یہ بھی ہماری ذمہ داری بنتی تھی کہ ان کی حفاظت کرنا. لہذا ہمیں ضلع ایڈمنسٹریشن پہ بھروسہ ہے کہ انشاءاللہ الرحمن یہ بارہمولہ جو ہے سب سے پہلا ڈسٹرکٹ بارہمولہ مانا جاتا تھا, جس میں ڈسٹرکٹ کپوارہ, ڈسٹرکٹ بانڈی پورہ اس کے ساتھ منسلک تھا. ہم چاہتے ہیں کہ بارہمولہ کو اگنور کیا گیا ہے, لیکن ہم اپنے سینٹر گورنمنٹ سے اور LG صاحب سے میں گزارش کرتا ہوں بارہمولہ کے لیے ایسا ڈیولپمنٹ کے لیے ایک پیکیج دیا جائے تاکہ بارہمولہ بھی اپ گریڈ ہوگا. اپنی پارٹی نے کٹھوا اسمبلی حلقے کے لیے خوشبو بھگت کو اپنا امیدوار مقرر کیا. ان کے لیے ایک دفتر کھولا گیا. خوشبو بھگت نے اس موقع پر وزیر داخلہ سے اپیل کی کہ وہ جموں کشمیر کو ریاست کا درجہ واپس دینے کے اپنے وعدے کو پورا کریں. اس موقع پر پارٹی کے کئی دیگر لیڈران موجود رہے. محکمہ زراعت کے پرنسپل سیکرٹری نے کٹھوا کا دورہ کیا. انہوں نے محکمے کے کٹھوا دفتر میں آرگینک ویجیٹیبل شاپ کا افتتاح کیا. اس موقع پر انہوں نے کہا کہ ہیرا نگر کے سرحدی گاؤں میں 150 ایکڑ پر فصل لگائی گئی ہے اور اگلی مرتبہ باقی زمین پر بھی فصل لگائی جائے گی. وزیراعظم نے اقتصادی انحصاری کے حوالے سے جموں کشمیر UT کے 20 ضلع صدور اور ورکروں سے بھی ورچوئل طریقے سے خطاب کیا. اس سلسلے میں JK
EDI पामपुर में भी एक प्रोग्राम मुनक्किद किया गया। पार्टी के जिला सदर पुलवामा सज्जाद रैना ने का जिले के तमाम वर्करों के साथ इस प्रोग्राम में हिस्सा लिया। रैना ने जिले के सैकड़ों वर्करों के साथ नरेंद्र मोदी का खिताब सुना। बजट के हवाले से बानीपुरा में आज बीजेपी जिला दफ्तर में एक प्रोग्राम मुनक्किद किया गया। प्रोग्राम में जिला सदर अब्दुल रहमान ठेकरी और डॉक्टर फरीदा खान के अलावा बड़ी तादाद में बीजेपी वर्करों ने शिरकत की। आवाम दोस्त बजट पेश करने पर वज़ीर ख़जाना और वज़ीर आज़म का शुक्रिया अदा किया। पुंछ में भी बड़ी तादाद में बीजेपी कारकुनों ने वज़ीर आज़म नरेंद्र मोदी का खिताब सुना। पुंछ सिटी में पार्टी दफ्तर में बड़ी तादाद में पार्टी कारकुनों जमा हुए थे। जिला सदर मोहम्मद रफीक चिश्ती और दीगर लीडरान भी मौजूद रहे। पुंछ के बालाई इलाकों के लोगों ने LG इंतजामिया से अपील की कि बर्फबारी की वजह से तबाह हुई सड़कों की फौरी मरम्मत की जाए। लोगों का कहना है कि खराब सड़कों की वजह से उन्हें दिक्कतों का सामना करना पड़ रहा है और खास तौर पर मरीजों को अस्पताल मुंतकिल करने में काफी दुश्वारी हो रही है। लोगों ने सड़कों की मरम्मत कराने की अपील की। कम हमारी ये बात डीसी साहब सुने, वो डीसी साहब के डोमेन में हैं भी। अब बर्फें खत्म हो चुकी हैं, मौसम ठीक हो गया, रोडों की बड़ी खस्ता हालत है, तो इनको रिपेयर कराया जाए। और खासकर जो मटेरियल की क्वालिटी है उसके साथ बहुत कंप्रोमाइज होता है। तो इसके मैं ये रिक्वेस्ट करूंगा कि डीसी साहब इस पर नोटिस लें और आके रोडों की मरम्मत भी करवाएं और जो मटेरियल इस्तेमाल होता है वो क्वालिटी का मटेरियल इस्तेमाल किया जाए। मेरी आपके चैनल की वसादत से एडमिनिस्ट्रेशन के जिला अध्यक्ष जनाब हमारे डीसी एडमिनिस्ट्रेशन के डीसी साहब से भी गुजारिश है और लेफ्टिनेंट गवर्नर साहब से भी गुजारिश है कि पुंछ की तरफ भी ध्यान दें। डीसी साहब से गुजारिश है कि इन रोडों की मरम्मत जल्द से जल्द करवाएं ताकि इसके जो है गैप फिलिंग हो सके, उसके बाद ब्लैक टॉपिंग हो सके, ताकि आने जाने में मुसाफिरों